सच्ची धारणा है। ओहो। नगद बना री। उतारो। या तन मन धन अर्पण करके आप पधारे हो। अच्छा। तो भभूत सिद्ध रे दादे री कथा सुणावां। आराम प्रेम सुणिया, भभूता सिद्ध री जलम कथा है। हाँ, हाँ, उत्पत्ति अठे जब पैदा हुई है नखत बना भभूता सिद्ध री। कविराज कह्यो है, बाल रस मथाण, आज्ञाकारी नार, चौथा पीठ पवन का, सर्ग निशानी चार। बालक केरे को तनी अजवाल दिए, जके ने सहज दूध मिलियो भगवान। हाँ। और बालक केरे को तनी म्याजो जी रे पोतो को तनी, जके ने आण पर नरेंद्र बाबू कैसी बात मिले है, और कई सभा कान दे सुणे के बुद्धि से महाराज की बात। ओहो, बहुत अच्छा लगे। बोलिए भगत भगवान की जय हो। रणकार बोला दो, तो जम काल दुआ दवाई बैठा। हाँ, तेरा रणकार बोलण को पाओ। आय हाँ, संत बीज पलटे नहीं, अत संत बीज पलटे नहीं, तो जामत दुख अनेक। ऊंच नीच घर जामो रहे, तो रहे संत कोई संत। अत म्याजण हरार मोगी खरली। म्याजण हरार मोगी खरा तो गोम सुदंड महाबाप। चारों पहोर चढ़े कला तो तपुन धड़ी राज धाप। अरे धन धूणो रे धन धामणे तो धन कालिया नाडी पाळ। धन धन नाम नखतेसरी धन करियो अमर नाम। बोलिए भगत भगवान की जय। निरंकार, जिके आपरो नरेंद्र बाबो नौ राख और भक्ति करिए तन मन धन अर्पण कियो, मैं आदल जीत के नौ कैसी वार्ता मिल रही है। ओहो। अरे उतरे धरा से बाबा, उठी रे बादली। बोलिए बुद्धसेन महाराज की जय हो। भगवान महाराज प्रसन्न हुआ है। अच्छा। और आपरो मतो कर, और भाई हुआ म्यादल जी मिलन जावे है। तो गऊ चरे आप, 40, 50, 100 गायों होते हैं। और 4 हली की खेती बाजरी तो 2 हली गायों रे और 2 हली आप। पल्ले हो गऊआं के, और दिन हरि नारायण, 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 नारायण। तो संत लोगों के हाथम तार लगी घट भीतर, और नाम से निजर करेला। कोई के अरे बसे फूटो भूले ही भरम धरेला रे साधा भाई सत कर्म रहेला। जप तप और नेम, जो जप और तप नेम आप रखोगे है तो सत्य। जप तप नेम भरत और पूजा कर दर्शन का गहला। तो कर बसे भभूतो भूले ही भरम धरेला रे साधां भाई सतगुरु का हेला। ये इतवार मन में विचार कर नरेंद्र बाबो, झरमर झरमर मेह बरसण लाग्यो है। झोली भीजे, कमंडल भीजे, भीजे जटा वाळो। जूना जूना जोगी सर सज्जर कथा तो पैरण भगवा। बेस। बेस। आगे नारद जी गायों चारे, गायों बैठे धाप। आ बाबरो राम रो रणुकार लगायोड़ो। पल में माथे जा के अलख, अलख केवे सृष्टि खावटे। निजर निजर मिली तो शरीर कई भांत हो गयो बेटे, बाप रो रूप होकर वे ज्यों हो गयो, वे क्यों वाह भगवान। 12 साल हो, मैं तो भंगड़ालो आज देखे। जा चरणामृत लीनी है। तो के नरेंद्र बाबू के म्यादल जी बलती दे, के 5.25 दे सुणे, भगवान रो वासो है। बोलिए जगत बना की। जय हो। बोलिए भगत सिद्ध महाराज की। जय हो। अरे पूरब पिनासर बाबा, ओ तो जलमे से रे, ओ जलमे से। ओ नरेंद्र मिलियो बाबो या धणी, पूरब पिनासर रे, ओ जलमे से। अरे बाबा जी। नरेंद्र मिलियो बाबो जा धणी। बोलिए भगत और भगवान की जय हो। न्यादल जी के वो भाग भला जण सतगुरु मिल्या रा। हमें पाव पकड़े अर लागे नरेंद्र बाबू कह रे, बापजी खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। एक बड़ा प्रसन्न हुआ है। नरेंद्र बाबू कहे, हे बापजी, म्हारे घरे आलो को बात। तो संत लोग कहवे भाई, अन्न को दान, धन को दान अर कन्या दान हो करसी, इण करणी रो हुवे राज नी तो पालणिये पग को धरसी। राखो नी संतो एकादशी, गुरु ने मुक्ति के। अरे याद रे बाबा जी थे तो म्हारे घरे हालो रे बाबा, म्हारे घरे। बाबा जी थे तो म्हारे घरे हालो रे बाबा, म्हारे घरे हालो। अरे बाबा जी। बोलिए नरेंद्र बाबे की जय हो। बोलिए भगत गुरु भगवान की जय। के हे बाबा जी, म्हारे घरे हालो जण ठा पड़े। और जाकर जी एक कुल्लो थूक लेहो तो हूँ पवित्र हो जाऊँ। नीजण म्हारी भक्ति कोनी है, बैठो, नो, नो, नो। नरेंद्र बाबा के हे नादन, मैं रमता जोगी राम, मेरे क्या दुनिया से काम। तैं दर्शन कर लिया म्हारा और मैं कर लिया थारा। के नहीं बापजी, आ बात थोड़ी जो है। जो सच्चे जल रचे भगत है, वो भगवान बस में, कठे नहीं जा सकते। पाछे नरेंद्र बाबा सच्ची है, पाछो के, अरे थे सिरदार सोलखी रे कहिजो बाबा, सोलखी कहिजो। अवर कहिजो रे सखी रे, हे सिरदार रे सोलखी। खोल दो करे मोरी पतरी, तू रे जोगी बाबा, जर जर कथा सुन। वो पैरे भंगे हो जाए, करे जूना जोगी बाबा, जर जर। बोलिए भगत और भगवान की, बोलिए अपने अपने गुरुदेव की। नरेंद्र बाबे कियो नारद जी ने, थे सिरदार सोलंकी कहिजो और कहिजो छतरी। हालो नारद घरे हालो तो खोल दो थारे कर्म। बहुत खुशी मनाई है। और गायां ने हंकारो कियो, लारे भैरो के। और नारद जी नरेंद्र बाबो भैरो। बैठा बैठा नारद जी बात करे, भाई आप इतनी सेवा करो। अरे खंड रे खोपरिया बाबा, चारूं तने मिसरी के बाबा, चारूं मिसरी है। अब रे खंडे धारा धारा री, खंड खोपरिया रे बाबा, चारूं मिसरी। अब रे खंडे कदी धारा रे, तू नरे जोगी बाबा, दर दर कथा स्वामी। तेरे भंगे हो जाती, तेरे बाबा भी करे जोगी बाबा, दर दर कथा। बोलिए बलकिशन महाराज की, बोलिए लखन मना की। जय हो। के हे बाबा, आपरी इतनी सेवा करां, खांड न्यारा, खोपरा न्यारा, अरे एक जिको माया डोरो आया के एड़ी मिश्री, अरे गायों री खीर कर कर खुलाई, दूध कर कर पाई। पर थे म्हारे घरे बहुत हुआ। इतनी एक खुशी आई है मंदिर में, भगवान ने देख। आ लुड्डा वाली ढाणी सुणी हुई थे आप, सुणी क्या? उठे जार आप 10 कदम रिया है, म्यादल की ढाणी हो। उठे आपरे दास पीपट रोक। कितारो? क्यों रे बाप जी थे ठहर गया के नहीं, उठ कौन? ओहो। अपने अठे धामा। धामा लगाया, आपने धूणो जगा दियो है। हाँ। अरे कुटिया बणा दे दी है। अच्छा। राम राम नमस्कार लगा दी है भगवान महाराज को। और आप सेवा करे, दूध देवे तो घणो, दही देवे तो घणी, खीर देवे तो घणी, सेवा में। अरे प्रभु का ये नाम लेने से उमरिया बीत जाती है, हरि का नाम। की। जय हो। प्रभु का नाम लेने से मदा तेरी क्या जीभ घसती। कुछ नहीं के भाई, कोई लाल नहीं, हीरा नहीं, मोती नहीं, भाई आ लाखां री मता जावे, कुछ नहीं जावे। हाँ। और नों है जो है के, एक है कोई। प्रभु रो नों ले जीभ घसे। भगत लोगों के, कीड़ी के संग कीड़ी हो चालूं, हाथी में मोटो क्यों? कर अंबाड़ी चढ़ बैठो तो हाकण वालो तू को तू। जी आज हूँ जल थल में दाता, ज्यों देखो ज्यों तू। ये तुम्हारो तुमने आपरे नों लेणो शुरू कर दियो है। 10 दिन हुआ है कि 7 दिन हुआ है कि 8 दिन हुआ है। हाँ। भगवान महाराज बैठे बैठे मन में गणे तो हूँ तो म्यादल जी रे घरे होण तपस्या करण बैठ के बैठ। तो कैसे वहां तो आपरा सैनाण लगाया है। अरे जठे रे खोदायो बाबे ना दियो रे, जठे रे लगायो धणी नी बरे, जठे खोदायो रे बाबे ना दियो रे। जय हो। बोलिए भगत भगवान की। जय हो। नरेंद्र बाबा आप सैनाण राख्यो है। हाँ। सोलखी ढाणी में नाड़ियो खोदायो है। अच्छा। और पछे नीम लगायो है। ओ नीम है तक लीलो हो और पाछो हमें बड़े पांगरी पाछो हो रही हो। हुक्म है। मिनछा फोड़िए तो 3 कोस में, 4 कोस में गा ब्यार रहेगी। कोई सांगरो ग्वाल आयो, वे कह्यो, बापजी आपरी गा ब्यार रहेगी। जाय जान नी नरेंद्र बाबे है कि हे बापजी आप छुट्टी दो तो हूँ गा जा जाऊं। गऊ तो लावणी देखे, कमाई गाय री है। हिंदू रो धर्म है और गा लावणी। म्यादल जी जावे गा लावणे। लारे गाय वाले दुकानो, भिड़कमल जी मेल। और हमें भाई घरे ले जाओ। नरेंद्र बाबे होच्यो के आज तो म्यादल सिंह जी तो घरे है कोनी, और आपां आप ही जाऊं तो दूध ले आऊं। दिगंबर पैर और जटा बिखेर और जावे तो गा नो एक को ठेरी नहीं, आप हैंग दो। एक गा को ठेरी नरेंद्र बाबे ने देख। भिड़कमल जी के थारी भिड़ मारो, दही खुड़ायो, दूध पायो, है न तो ये बिजार बोल दियो तू भलो तो। और बाबे एक गा को ठेरे नहीं है, गा नहीं तो मैं बोले करता फिरता। इतनी बात सुणी है। कविराज कह्यो, बड़ा तो बड़ाई नहीं करे, बड़ा ना बोले बोल, हीरा मुख से कम कहे जो लाख हमारा मोल। पाछा आण परा और कैसी भांत रा आपरा बिस्तर बाड़ी उठावे, कई खमा कान दे सुणे और के भगवती सिद्ध महाराज नरेंद्र बाबे री बात। बोलिए भगत भगवान की जय हो। बोलिए बस्ती खड़े की जय हो। अरे धोली रे उठा रे बाबे, कमंडली उठा रे बाबा, कमंडली उठायो। बोलिए भगत भगवान की। बाबे दाब रो सामान उठायो है, झोली उठार कमंडल उठायो। कमंडल उठार 10 दिन रो धूणो तो बार रात की धूड़ ही को छोड़ी, कोई झोली उठा। उत्तर धरा से और दक्षिण धरा में 2-4 घंटा लगा है, क 6 घंटा लगा है, गा ले और म्यादल जी आवे। उड़ उड़ काग कुटी पर बैठे, कुटिया सूनी पड़ी रे, लिछमण भैया सीता जी ने कहण हरी। कहा ले गयो लंकापति रावण, कहा कोई सिर चढ़ी रे, लिछमण भैया सीता जी ने कहण हरी। कुटिया सूनी पड़ी। पाछो जा घरे जा रोपड़ खाती रे, भाग भरे बाबू के। किस करा किया? हाँ, गोविंद जी को। के बाप जी ने कहो के बाबू जी क्यों आकर पापो कटे को का है कि एक ही कोनी है कि। अरे थारा भला होवे, कमाई में चूक। गा ने छोड़िए, और जी खोड़ा खोड़ा था जी बाबे जी लारे बैठ। फिरते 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 3-4 घंटा परेशान वो है। हाँ, भगवान भगत रे बस। भगवान दीठो, ओहो, भगत बड़ो परेशान हो। पदम पागोठी लगा, आगे तूंबी राख अर बैठा है। अर दीठो को बाप जी दो बैठा। जाते जा चरणामृत लीनी है कि हे बाप जी, भूल चूक है तो कोई माफ करो। अर घरे आलो के हे म्यादल, ना ना करे वी तळे रो पाणी को मान सो तने दो। तो कई नरेंद्र बाबू कह कई छवा कान को सुणे है, और के बात है, म्यादल जी बंद। अरे अन तेरे देवूं म्यादला, धन तेरे देवूं म्यादला, धन तेरे देवूं। बोलिए भगत भगवान की जय हो। भगवान महाराज के हे म्यादल, अन्न दूं धन दो, हाँ। मांगे के। म्यादल जी बड़ो अफसोस में आण अर बैठ गयो कि हे बाप जी, हूँ आपने थोड़ा करूँ, पाछा घरे आलो। घरे को आलो। मांगे। परेशान हो म्यादल जी कह रहे हो है। अरे अन्न तो घणो रे दाताई हो, धन म्हारे घणो। नहीं मेरे आस जो लादरी, अन्न तो घणो, धन दाता, धन म्हारे घणो। बोलिए नरेंद्र बाबे की जय हो। बोलिए मुक्तेश्वर महाराज की जय। सिरदारो, छह मोगे सवे काल करो सब अगतो देख। हाँ। छह है कह रही है। जय रे रणुकारो भाई है। सवारी शोभा बढ़े। म्यादल जी के हे बाप जी। ओए। नहीं आल है, नहीं औलाद है। अरे केरे आगे करूं फरियाद? मैं पूर्व जलम रो बांझियो, मैं केरे आगे करूं? तो बांझियो सा। पुत्र है कोनी आगे। आज थोड़ी कहे के फलाण सिंह, फलाण सिंह रो, फलाण सिंह, फलाण सिंह रो, आज तो हुए कोनी। आज तो म्यादल जी हाँ पत्थर, गोविंद जी हाँ पत्थर, ठप हो जाए काम। करो जन कोई सबरी खड़ी करो। ओ ही धूणे वाली भभूति काढ अर नारद जी ने कह्यो, लो, साफे रे पल्ले बांध लो, अर जा भृगुमल जी ने द्या, गोमती री बहू ने। बारंबार नौवें महीने आपरे पुत्र जलमे है, अर नाम भभूति सिद्ध महाराज रखे। ध्यान राख्या, एक बात है, 20 साल की है। नारद जी री आंख एक दीवार आगे, हे बाबा, तीर पिस्ता आगे। मने तो गति गोडो मांग दियो के मैं कोई आण को कोनी जाऊं। पाछी पल लगा। और कई कहे नरेंद्र बाबू, कई सवा कान दे सुणे भगवान महाराज की वार्ता। कहो सुणजे। अरे सिर रे नरसिंह थारे, अवर जलमसे रे भाई, अवर जलमसे। ओ कभी श्रृंगार रे दे, सिर रे नरसिंह थारे। बोलिए भगत चोर भगवान की जय हो। के हे नारद, सोच कर मत नी। भाग भला जन सतगुरु मिल्या, पड़्या समझ से। हंसा होय तुभ लीजिए नाम अमूलक हीरे, हरि रा गुण गाय लग सुखी रहे। शेर सिंह, नरसी सिंह और जलमे और चौथी सिंगारो बहन, वो बात होती। बहुत से बड़ी खुशी आई है। नारद जी पाछा आया है, आण गोमती री बहू भड़कमल चरणाले री, और चरणाले पछे आण बसिया है स्वामी जी। एक लूंडा री ढोणी मारे गिरा चढ़। नानाणो है चरणालो। चरणालो नानाणो। गोमती पिरनोड़ा। ला भभूति दीनी है। और मालक री कुदरत ये बारंबार पुत्र जलम्यो है। भभूत सिद्ध नाम होवे है। कैसे भांत रा हलरिया गाय दे कोड होवे है। और कई छवा कान दे सुणे। और के भगवान महाराज की बात। जय हो। अरे बाजा रे छत्तीसे कंवरे बाजिया रे, अरे घुरिया रे डोंगी रे रे, छत्तीसे कंवरे बाजिया रे धणी बाजिया। ओ घुरिया रे डोंगी रे ओ सगळी सहेलियों रे मंगल गावे दादा। ओ मालन फूले रे चांदनी चौदस रो कंवर जलम लियो है। ओहो। आ रिलमल सहेली मंगल गावे, मालन जी फुलड़ा लावे, और मोह जड़ा जको हाँ कहनी दे दिए हलगी री दादी। मंदरा तीन किया हो है, बस हलरिया गांव में गया है, और जमी ढोल गुरिया है। भभूत सिद्ध जी नाम रखायो है। बीजा चल बदे तो दो बदनो करूं। अरे खीमरदास थाने को बड़ गावे धणी, को बड़ गावे। जय हो।